शुक्लाम्बरधरम् विष्णुम् शशिवर्णम् चतुर्भुजम् प्रसन्नवदनम् ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। श्यामलादण्डकम्। ध्यानम् माणिक्यवीणामुपलालयन्तीम् मदालसाम् मञ्जुलवाग्विलासाम् माहेन्द्रनीलद्युतिकोमलाङ्गीम् मातङ्गकन्याम् मनसा स्मरामि माणिक्यवीणामुपलालयन्तीम् मदालसाम् मञ्जुलवाग्विलासाम् माहेन्द्रनीलद्युतिकोमलाङ्गीम् मातङ्गकन्याम् मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकलावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पुण्ड्रेक्षु पाशाङ्कुश पुष्पबाणहस्ते नमस्ते जगदेकमातः चतुर्भुजे चन्द्रकलावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पुण्ड्रेक्षु पाशाङ्कुश पुष्पबाणहस्ते नमस्ते जगदेकमातः माता मरकतश्यामा मातङ्गी मधुशालिनी कुर्यात् कटाक्षम् कल्याणी कदम्बवनवासिनी जय मातङ्गतनये जय नीलोत्पलद्युते जय सङ्गीतरसिके जय लीलासुखप्रिये माता मरकतश्यामा मातङ्गी मधुशालिनी कुर्यात् कटाक्षम् कल्याणी कदम्बवनवासिनी जय मातङ्गतनये जय नीलोत्पलद्युते जय सङ्गीतरसिके जय लीलासुखप्रिये माणिक्यवीणामुपलालयन्तीम् मदालसाम् मञ्जुलवाग्विलासाम् माहेन्द्रनीलद्युतिकोमलाङ्गीम् मातङ्गकन्याम् मनसा स्मरामि चतुर्भुजे चन्द्रकलावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पुण्ड्रेक्षु पाशाङ्कुश पुष्पबाणहस्ते नमस्ते जगदेकमातः माता मरकतश्यामा मातङ्गी मधुशालिनी कुर्यात् कटाक्षम् कल्याणी कदम्बवनवासिनी जय मातङ्गतनये जय नीलोत्पलद्युते
जय सङ्गीतरसिके जय लीलासुखप्रिये।